बाजार खसवा के फोन लगबै छी। हेलो हेलो ते सरमन कते छी तू? हम छी अथी धार में छी बैठल तोरे इंतजार करे छलियो। रे हम तो तोर लहरी गाछ लंग हम तोर इंतजार करे छी। आ न नहीं जेबी भेटे। ए तोरा बाबू के बरबिघवा खेत जो लहरी वाला से। हां वही खेत में हम बैठल छु नुका के जल्दी आ। अच्छा वही रुक तू हम आ गेली 5 मिनट में की। 3 गो छोरा तो की लाइन मारी हो। लाइन ने मरबाबे लगी हम आ रहल छियो। जल्दी आ छोरा जल्दी आ। अच्छा आ गेली रुक। बाजार खसवा कते देर लगबे बोनी करे। कारी भे गेल छी घाम में बैठल ये अते छली तू बैठल गे। रे बाजार खसवा कते देर से तोर इंतजार करी छलियो वो। ये तोरा तो हम कते दिन से इंतजार नहीं बोलबो तोरा से हम नहीं बोलबो। हे ओना नहीं रुस ना। बाजार खसवा तोरा से में ते प्यार करे छी तू कहियो घुमाबू नहीं ले जाय छी। हम तोरा से खेल कर छी हम तोरा से बहुत प्यार कर छी बहुत एते प्यार कर छी एते। अरे ओते प्यार नहीं होय है दिल से होय है। हां तो वे दिल से कर छी ओते। तो ते बड़का दिल हो तोरा भीतर। छोटो है दिल लेकिन मन तो बड़का है ना। हां तो चल ना आई लहरिये में गुपचुप होते। रे बाजार खसवा डर लगे कुछ हो जती तो। नहीं हो तो कुछ हम देख लेती तो। नहीं हो तो कुछ तोरा चल ना। अम्बा कोई देख लेती रे। ए उ छोरा सब ओनी अपन काम करे चल। चल यार। हां चल बाजार खसवा चल आई नहीं चल बाजार खसवा चल। दो ई खेत बल निमन दोता देल थे दो ई हवा तो नहीं बहे है ई लोहली के लाही ले दो ले दो बुधाई है लहली के भूत लागल ले तो कथि है दो के भूत नहीं लागल है देखियो ना भीतर में गुप्ता गुप्ती होला हल है चलो ना दो हां वो काट से तो हम काट से दो तब बुझलिए दो ठीक थे दो ठीक थे दो पे लब बोली है दो पे दो पकड़ा गेल दो पकड़ा गेल तो ये तो बाप ले दो थे भूत है दो तना मुंह दिखायो था लो पा ई तो मुखिया के बेटी थे यो दो देखियो ता ई गांव घर के इज्जत पतिता ई नाच करला जाए दो दे ए दो ने मार खौली छोड़ दू हमरा हम सब छोड़ दू ना हमरा एका ने मारी दो हमर जान है ए खान हो छोड़ दो ले चल बाला ले चल दान है तोरा दोनों को के अब की करियो तोरा दोनों को के पुलिस आई दिन से गलती नहीं होते छोड़ दू आई हमरा तू या तू हट आई दिन से गलती नहीं होते हमरा माफ कर दू आई दिन से इन काम नहीं करबे हम आई दिन से ना नहीं करबी नहीं करबी तू को लापन परिवार के थौली भत एना चलबी त हेते आदमी सब तीत होते हैं कान पकड़ दोनों कोई कान पकड़ लिया अपन अपन कान पकड़ ना ले अपन अपन के दुनु घट फेरो सटै छै तू फेरो सटै छै तू सब एना फेरो तोरा सब के दिमाग हो कि नहीं हमरा बुदाया मुखिया काका के फोन चलत अपन मुखिया दादा के अभी हम फोन चलै छै फोन तो लियो कान में तो खून बहा लगले धत्ते लेके बढ़िया से चल ये ना बहन छोड़ दे होवे लागे लागी मां को दो तीन दिन से देख लेली तो गया तो है ना चल अभी तक नाम ही बता। नमस्ते हम किरण बानिया अहाँ सब चिन्हित हेबे हमरा हमर कॉमेडी भी देखे हेबे आ सबसे पहले अहाँ के कॉमेडी हमेशा चाहिए सबसे फर्स्ट में देखे चाहे छी तो सबसे पहले अहाँ ई चैनल के सब्सक्राइब कर दिया और बेल घंटी के भी दबा दिया और शेयर जरूर करू। हाँ आ एक बात और यदि अहाँ सबके वीडियो में कुछ त्रुटि या निक लागल है तो कमेंट जरूर कर देब। धन्यवाद। ओके थैंक्स।